जी काम हम करते नहीं कहाँ गोइली भौजी भौजी काची देवर जी तब आलू कोड़ के बाबा केले कोड़ता ना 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 एकरो को देख के चोरे लसन हमारा के अकेला जिंदगी भर चोरी हो सन। चलो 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 कहां जी आलू कोड़ के बाद रवा के खाली दिखी ना हम का घरवा में बैठल घर में काम नहीं के कहाँ घर में काम करते बाबू केले कोड़ता ना चलो नहीं खाना पीना तो रवा ना के बना के खिया दे तनी खा ले तनी चलो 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 कहां चली जी कोड़े के बालू ना हम खेत पे ना जाई बाबू केले कोड़ी हन रवा काहे के बानी हमार मर्द बाहर से कमा के पैसा लिया होता ऐसे मैच करते जरा अलुई न करे बजाय हम ना जिमना नहीं बानी कोई का कही जी देखी तो केहू कुछ ना कही का कही चले दादा रवा से मानव जा बाटो छिना रवा बानी जो जी चलो बताओ देखो कोई का कही के ओकर फलाना का पतोहिया जाती है तिरुवाना पे खेत पे बूढ़ हो के तो मंगल का चेट दी बाबू एक किलो कोड़ता बूढ़ पर में कितना करी हन अरे वो का खाती बूढ़ हो बना चली आओ तनी नहीं हां हम कोड़ब चली आओ तनी हम ले चली हम आओ तनी हां ई देखो हो देख के जरे लसन पापा बेटा दोनों चलो कोई बात नहीं खे आओ तनी तनी से कोड़ जाएगी ना तो पूरा मर जाई खोइले बिना चाहिए ही तरह बाप रे बाप कबे के बतावा ए जक मार कबे के कोड़ा तनी अब रे यहाँ से अब यहाँ से ई घर के खा खा के मंगुराई न गावत से साला कहीं का तब हमारा आप समझ में नहीं क्या तो बुढ़ौती में जवानी में तो खटबे कहीं बुढ़ौतियों में खटे के पड़ता है अरे बाप रे बाप हफनी का पड़ जाता है ई साला एगो बा भेड़ुआ हमार लइका नचकाई तनकियो समझ में नहीं क्या मैं लीडो छका फलान ठेकान लफुन संगे दिन भर घूमत सरवा रहता आ एगो है पतो बिया खनगिर खनगिर पतो बिया अब एकरा का हम कही इहो ना सोचले कि चल के संगवा तन की खियाई पियाई बुढ़ऊ के तन की पानी उनी ले ले चली प्यास रहल बा कि ना मर गई ना केरा गई ना तोरा कियो ख्याल ना रखत से बतावा हम जोर बस संतोषवा के माई के कितना पतो मानतिया एगो हमार पतो बिया कि दिन भर अपन दिन भर गुली सलेट एगो मोबाइल ले लेबै सो मारो करे के अरे वो जिंदगी भर खाए प्रणाम वाह वाह तब और सब का खींचता का कुड़िया बतल का कुड़िया होती सर आधा रहुआ भेबर रहुआ अच्छा, तो आलू, खतना आलू, याद आलू, रहो हां आलू भेड़ुआ हो गेल बा चुरुका हो गेल वाला साला जवान आधा उम्र बीत गइल आधा ए पसरौ बाकी बा हां बियाह शादी होई त दू चार गो लइका फेंकल ना बुद्धि है भइला फोन कइले रहे तार लइका हां फोन कइले रहे ना तोरे ना संगतिया ना समझावेला सारे का हो गई हां पैसा दे दे त मारी पूरा बाजार हजार पूरा दम मार जवान मान तवार खरीदत ऐसा हम बानी जवान है पूरा के 2 साल हो गए लिखा पड़ा पैसा तारा के निके दे पैसा तो था कहता कि कहीं काम चला था कभी कहता कि सारे कामे नहीं चलता कौन काम चला था भैया जब ना होता था आके घर के ऊपर खेती बाड़ी करो समझे खाओ कहेला कि बाबू के अकाउंट में पैसा डलवाई ना हाँ भेड़ुआ तू अपन बाप के खुद के लगाए ना तू ना लगाई तो देख ले फोन पता नहीं है तो समझा दिया बढ़िया से समझा दिए के अरे बेर मौका करे हमार बेटवा के अच्छा हाँ समझला ना समझा दिए ना तो हम जब बिगड़ दे भैया ना तो समझ कि जैसे हनुमान जी जब लगा के पोछिया में लंका के जलने रहा ना वैसे लंका नहीं विनाश कर दे कि दम कटोरा वाला जन हाल हो जी कि दे दो राम दिला दो राम देने वाला समझ में आ गई ना तो समझा दिए कि घरवा दुगरवा से निकाल दे बचवा समझ में आ जाई कि कहाँ रही कहाँ जाई नैहर के अगर वो बनत है ना कि नैहर हमार बाप भाई बा 4 दिन खातिर बाप भाई चल ई ग्रवा में मेहदी लागल बा राउरा बाप से डर लागल बा का जी होई देखो ये दादा हनी के तना पियो शरम नहीं खत पतो के बुलाओ तो सर खेत पर काम करे के और ठेला सर खूबी ना मरद के हम सुनी ना यह लोग के ना सुनब हम कहां से त मरद के पैसा पर आय समझ करी ना हम होई देखो ये दादा खेत पर दाब से बुलावे आवता चलो तनी बुढ़ावा देखी हमसे का करवा ली आलू कोड़वा ली रुका ना खेत पाइए ना गइल बनी समझा दिया बढ़िया से हाँ, काका, ना तो समझ ना यार करे ना और करे गोरी बात समझ ले ना कि अगर उ छौकत है ना कि अपन बाप भाई के जाके रहा कौन छौकत पता यार आ वो सकल है ना कि हम अपन हमार चली ना बना ससुर दामला ले लेती बोरी और 4 दिन के 4 दिन बढ़िया ना लाग रही तो कहाँ बाबू कहाँ गई का जी देवर जी अहे हड़ी का जी देवर जी कैसन बनी जी देवर जी प्रणाम जी खुश रही फोन कइले रहन के यहाँ के
वहाँ के का कहत एगो काजल कौन दो नंबर विदा कइले बाने पेने आला भेल आती ही कैसन भी दाना रोज सारे बात कर बुढ़ावा देख के हमें ऐसी चोरेला हमनी के कैसा तू ही मैं बिगाड़ के रख ले अरे ऊ मोबाइल नंबर हकला कि एगो नया सिम ले बानी नु आ ओकरा के नंबर दे दी हऊ हां बाप के एको दिन नहीं हालो बाप के का पूछे के मेहरानू के रहते एको बार नहीं अब मार तोहनी के मार फोने पर फोन सारे आवत था हां तू रे का कहतनी जी काहे के बोलावला नीरवा बताई अरे में कौन पढ़ाई होता कौन छपाई होता कहती ना देवर जी नीरवा घर में होला ऐसा ना पानी चा बाबू के लिए कोड़त ना सुतारा ले आई हां ओहो राजा के परी कहां से आके उतरी वही हाल हो गेल भाई अभी पानी की चली तो कहतली कि बुढ़ऊ का करी तो दोनों जना जा अरे हमर माई आई रे लेकिन देखे में बढ़िया तू हमर माई आई तू कि जौने मानता होने अभी तो पर चला ली देखत ही ना देवर जी नीरवा घर में होला बेटी पतो के साथ आपका भौजाई के साथे होला हो हताना बढ़िया अरे बुढ़ावा देखी कितना बोलत ना तू का चाहत है ई बता हम हां चाहत नहीं ना हम काम ना करब काम ना करबी ना हम ना करब कैसे उड़बी पूरा अपने मर्द के कमाई मर्द के कमाई पर हां खाई अपना मर्द के कमाई ल जाई काहे देख हमें फिर गाना गावत है देख कौन कमाई देवर जी खाई अपना मर्द के कमाई तो ला जाई काहे के या तो हई वो हल्लो लाज बा न तू हल्लो काहे के लाज भरे अरे बाबू जी बनो समझावल ना समझावल पागा एकर हमार मर्द जी ताकत है इज्जत रे अपना पैसा गच देता यही उड़म ना मारत है उतार जइया टंगिया बचिया टूट जाई ना त या समझ में आई कि कितना फरफरात हो के हम तो चाहत कि मोर के नदी के किनारा फेंक दी कुछ कली नहीं का कलो काला नि कोड़े नहीं समझलू ना का समझ में आ जाई रे का कर लेब अच्छा हम चाहतन झगड़ा ना चाहत है अपन काम चाहत है कुलाइल बलु से त काम हम कर सकता नहीं हम ना करब और दिमाग में रोबे में हम ना करब हतना बढ़िया मेहरारू से का काम करबो तू नहीं तो सर का करी झुलुआ लगा दे सारे लगा दे झुलुआ कोई पर झुला तो हां रानी के मारनी है एक तार लइका बा एगो करे ले काम कराबो धीरे हटी ये हटी ना मार दे भाई हटी हे हटी आ यार खाली तू खाता ला पड़त रे का बोलत है ए बड़ो बहिया धक चढ़का दे मारो कितनी मगवा होश में हो जे तोरा करे के पारी आए सही खाबी तारक हमर मरद से पढ़ावत नहीं लिखावत नहीं पैसा देत नहीं बंद कर दे पढ़ाई चल है काम कर मन हम पढ़ाइयो ना करी ना मत कर घर के काम कर अरे का करम तो तोरे मर्द पर का पढ़ा हां मरद के रुपया से पढ़त ह ना बंद कर देब हम ऐसन बात है ना हां का करम अपन भतार के बोलावे जी अरे फोन लगा सारा के केकरा जा के बात घर से बाहर यानी के निकाल तो समझ में निकल आप तुरंत टूट जाई 1 मिनट में तो अपन भाई बाप फोरस दिखा दे कि फोरस ले उड़ा दे हमके हां हमर बाबू उड़ा दे रे अभी लगा देते जो बेन जाई ना हमर धमकी नहीं तो रोले पोती है चल इज्जत से लगा के दी का डर लगल बा का फैसला हो जाता है जी दे साला दे फोन लगा के दिन हम नंबर याद बा दे रे हट ना बुढ़ावा हट ना मार देबे जैसे चल दे खोदे खुशिया बुढ़ावा आराम से बुढ़ावा मुआ देलस रे दादा बुढ़ावा लगा देलस फोन जा तो तोर बोतिए सुन गाड़ा पड़ा बड़ा हट का हो बाबूजी का कहत प्रणाम तू प्रणाम करत हवा सारे तो का कही बोला कुछ बोल का तोर मेहरी है जे झगड़ा कले भी बुढ़ावा फोन दे हमर मार धरे मैं हरी झगड़ा कइले बिया त मारो ना ओकरा के हेलो झगड़ा कइले बिया त मारो ओकरा के सुना तनी हम बोला तनी हां हां बोली का कहत हो हम कहले नी ना कि देखी घर के त काम करते बानी जी बाहर के हमसे काम ना होई ना हो तू का बड़ घर का काम करबू ए जी ताई है राव बाबूजी ना हमरा के परेशान करत मन जी दाना फोनो दाना उनका के तने हम समझा दी दाना हां द भाई अपन भाई के छोटे वाला के समझा दी हमरा ना मारता तू काम मत करियो लीजिए ली पकड़ अरे भौजी हेलो हां बाबूजी बाबूजी आरू हो तना बोलती ओकरा के मारो ना धान के चलो खोर सारे बहुत बढ़िया मारो धान के ओए दादा ओए भाई आई पर तो आ बोला तला बोले अरे मुआना मारदा पर में पलारा लगा दे दादा कर तू मत हाथ लगा नहीं बाबूजी काम कर बुद्धि कर बड़ा तू भाई बारू सागा जा मन था पर मार के औरत नहीं करे दादा फोन पे आग लगा दे रहा अपना बाप से जो करो कह दे जे जौन करे कोई तने करो कल सर आज के बाद हम काम ना करो काहे ना करबे ना करब जी ना करबे ना त मुआ ना हो जैसे बैठ के बाप का हुक्म जन्म ले हो आगे ना ना यार हर बा
ठीक है तो हाँ ये ना पहले घर से बाहर निकाल हम आऊ चलो तनी हम अपने ये बैग चाहत लगावे नहीं। ठीक है ये चाहत है हम जा जा तनी बैग लगावे नैहर जाई हमू अपने बा भाई के बुलाई हाँ जा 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 टोप लेके ये उड़ा दिया था हम भूसुम दे हम बार काका बा एक नंबर अरे तू मत बोल तू साला कहीं का मानथारा से मानथारा मानथारा वाले रे सारे मानथारा ये ना को ना बुझावे हम पूछू ना कहनी है का ना कर तू ना सारे आइले तो ना झगड़ा भई रही ये शौक कइला बाबू बदमाश कहीं हमारे तो चलते कुदर झगड़ गए। है हाँ वो सारे तो भले चलते झगड़ा भई अरे तू मत रे तू हाथ मत लगा रे तू हमर बाबू संग बात अरे तू मत हाथ लगाए एकरा के हम मार देखी समझले आज हमरा के मत करियो जा हाँ सर ताके प्रणाम काका प्रणाम लड़का के कैसे कैसे साकवले वाले हाथवा छोड़ा। आई पतो के कितना हाथवा छोड़ा तली। काला धरा तोरे के बाप नहीं नहीं अब काला धरा तोरे के अरे बाप अरे बाप अरे बाबा छोड़ दे अरे बाप ये साला एक करे मैं करदारी बाटे पूरा इधर तुझा के साला कहीं मार के चल गई लगा था साला ना कि ये साकवले बाप तो क्या हमारे ये बार कर माई बाप के आज पूरा रंग चला था सारे